सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल 14 अप्रैल के होत नीतीश कैबिनेट के अंतिम बैठक। सांझ तक नया मुख्यमंत्री के चुनाव हो जाए, एकरा लेल कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान पटना अयतन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि महिला आरक्षण अधिनियम लागू करे के समय आ गेलक हे। सदन के 3 दिवसीय विशेष सत्र 16 अप्रैल से बोलावल गेल हे। मई में लागू हो सका है भारत ब्रिटेन मुक्त व्यापार करार। पश्चिम बंगाल के एगो चुनावी सभा में उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी कहलन कि जहां उर्दू बोलल जाहे, लोग वहीं चल जाथन उर्दू बोले वाला। अमरनाथ यात्रा लेल 15 अप्रैल से शुरू होए पंजीकरण। यात्रा 3 जुलाई से शुरू होए। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी कहलका कि बंगाल में मुसलमान के तोड़े लेल बीजेपी हुमायूं कबीर के दिलक है करोड़ों रुपया। हापुड़ में एगो बराती बस और ट्रक में टक्कर हो गई, जेकरा में 6 आदमी के मौत के है खबर। सिक्किम में भारी हिमपात और भूस्खलन से जिंदगी हो गई अस्त व्यस्त। लेबनान पर इजराइल कर रहा है ताबड़तोड़ हमला। मामला होर्मुज पर फंस गए। ईरान अमेरिका के बीच वार्ता थम गए। अमेरिका में अमेजन हेड क्वार्टर भी स्वामी विवेकानंद के लगावल जाए बड़गर मूर्ति। ईरान में 14 दिन से इंटरनेट सेवा है बंद। पाकिस्तान के सऊदी अरब और कतर से भेटाए 5 अरब अमेरिकी डॉलर के सहायता। विश्व शांति महोत्सव के दूसरा दिन कवि सम्मेलन और मुशायरा के आयोजन गांधी मैदान में कैल गए। फल्गु में डूबल लड़का के आखिरकार खोजल गए। उ लड़का मछली फंसावे वाला जाल में फंस गया था। 12 चट्टी के जीटी रोड पर एगो स्कॉर्पियो गाड़ी से 848 बोतल दारू पुलिस कैलक बरामद। सीताकुंड भीर स्थित नागकुट पहाड़ पर लगल आग। गया जी में रामनवमी के सफल आयोजन लेल भक्त सभा के कैल सम्मानित। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में गुजरात टाइटन सुपर जायंट्स के 7 विकेट से रौंदल, तब आरसीबी मुंबई के 18 रन से हरा दिला। आईपीएल अंक तालिका में राजस्थान सबला ऊपरे, तब कोलकाता सबला नीचे। आईपीएल में ऑरेंज कैप वैभव सूर्यवंशी के कपार पर है, तब पर्पल कैप प्रसिद्ध कृष्णा के माथा पर चढ़ल है। उत्तर प्रदेश बनल सब जूनियर नेशनल हॉकी के चैंपियन। जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 2 दिन में बिहार के कैकन जिला के पारा 40 डिग्री के पार पहुंच जाए। चल चले, एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।